हेलो स्टूडेंट्स, जोहार। हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi, विषय नागपुरी। आज हम रउर मन के टोंगरी और पझरा गद्य पद्य संग्रह भाग 2 में संकलित कविता विरह गीत के पढ़ाब। ई कविता कर कवि अशोक पागल हैं। तो आओ, हमरे मन सबसे पहले कविता के पढ़ब, तले उकर भावार्थ के जानब और अंत में सप्रसंग व्याख्या कर के कविता कर मूल भाव के जाने के कोशिश करब। तो आओ, सबसे पहले कविता के पढ़ब। विरह गीत। का ले रे पिया देली मोके बिसराय, राजा रहें राम से ले परजा के राखेक मन, पथल धरी हिया पर सिया के पठालें बन। ना तो रौरे पिया राजा, ना मोके कोनो रावण हरे, ई उमैर हाय रे हाय छोड़ देली बापक घरे। दीदा फूटल मोर कोनो नी सोहाय, का ले पिया देली मोके बिसराय। तो ई होलक कविता विरह गीत। कविता कर भावार्थ है, का ले रे पिया देली मोके बिसराय। बिसराय मतलब भुलाए। नायिका बट से ई गीत प्रस्तुत करल जा है, जे आपन नायक, आपन पिया के कहेला कि रौरे हमके काले बिसराय देली, काले भुलाए देली। राजा रहें राम सेहेले प्रजा के राखेक मन। राम राजा रहें और उनकर प्रजा कर इच्छा रहे कि सीता के वन में भेजू। से ले पत्थल धरी हिया पर, हिया मने हृदय, पत्थल धरी हिया पर सिया के पठालें बन। से ले हृदय उपरे अपन पत्थर धर के, मतलब दृढ़ कर के, कठोर बन के आपन प्राण प्यारी सीता के जंगल में, वन में भेज दिलें, काले कि उनकर प्रजा कर यह इच्छा रहे। तो प्रजा कर इच्छा कर चलते राम सीता के जंगल में भेजलें। तो नायिका कहेला, ना तो रोरे पिया राजा, ना मोके कोनो रावण हरे। लेकिन राम तो सीता के छोड़लें वन में, काले कि उ राजा रहें, लेकिन रौरे तो पिया राजा ना लागी। ना मोके कोनो रावण हरे, और सीता के तो रावण हर रहे, अपहरण कर रहे, चुराए रहे। से ले सीता के प्रजा कर इच्छा से राम वन में छोड़लें, लेकिन हमके तो कोनो रावण अपहरण नहीं कर है, तो हमर का गलती है? ई उमेर हाय रे हाय छोड़ देली बापक घरे। और ऐसन उम्र में जे बेरा कि हमर जिंदगी कर केहू सहारा नखें, हमर बाप कर घर में रौरे काले छोड़ देली? जोन बेटी छुआ कर शादी हो जाएला, उके बाप कर घर में रहे से समाज बेस नहीं पतियाला। से ले कहत है कि छोड़ देली बापक घरे। दीदा फूटल मोर कोनो नी सोहाय। दीदा मने किस्मत। हमर किस्मत फूटल है, हमके कोनो चीज़ बेस नहीं लागेला। काले पिया देली मोके बिसराय। पिया रौरे हमके काले भुलाए देली, काले हमके छोड़ देली? तो ई होलक कविता कर भावार्थ। आओ, हमरे कविता कर सप्रसंग व्याख्या करब। प्रस्तुत कविता टोंगरी और पझरा गद्य पद्य संग्रह भाग 2 से लेवल जा है। इकर कवि अशोक पागल हैं। ई कविता के नायिका बट से प्रस्तुत करल जा है। विरह श्रृंगार रस में लिखल ई कविता बहुत मार्मिक है। कविता कर नायिका एगो विरहनी है, जेकर पिया उके छोड़ दे है, संगे संगे उके बिसराय दे है। कहे के मतलब है, उकर कोनो खोज खबर नहीं लेवेला कि ऊ कहाँ है, कैसन है। ऊ एकलाय आपन मन कर बथा के मन में राख के। आपन बाबा कर घर में रहत है। उ आपन पिया माने कि आपन पति या नायक के उलाहना देवत है कि उ उके का ले छोड़ देलक। उकर कोनो गलती हो नहीं रहे, मुदा उकर पिया उके छोड़ देलक। उकर याद में उके कतनो बेरा बेस नहीं लागेला, मुदा उकर पिया उके तनिको याद नहीं करेला, भुलाए देलक, पुछबो नहीं करेला। उ कहेला कि राम हो आपन सीता के छोड़ दे रहें, मुदा इकर कारण रहे। राम राजा रहें, उनके आपन प्रजा कर बात मानेक पड़लक। उ आपन सीता से बहुत प्यार करत रहें, मुदा राजधर्म निभाएक ले आपन हृदय में पत्थल धइर के आपन प्राण प्यारी सीता के वन में भेज देलें। प्रजा कर मन राखेक ले आपन सीता करु त्याग करलें। सीता उपरे प्रजा ई लांछन लगाए दे रहे कि उके रावण हरण कर रहे, से ले अब उ पवित्र नहीं है, से ले राम उकर परित्याग कर रहें। मुदा रौरे मने नायिका कर पति तो राम नियर राजा ना लागी और ना कोनो रावण हमर हरण कर रहे। कहे के मतलब है कि हमर से ऐसन कोनो गलती हो नहीं होए रहे, तो रौरे का ले हमके छोड़ देली। एखन ई उम्र में छोड़ देली जहाँ हमके जिंदगी जिए कोनो सहारा नहीं मिलत है। बिहा होवल बेटी के और नैहर में बाप भाई नहीं राखे खोजेना, मुदा उके सोब के सह के बाप कर घरे रहेक पड़त है। नायिका ई सोब कर दोष आपन फूटल किस्मत के देवेला और कहेला शायद उकर किस्मते फूटल है, से ले ऐसन दिन उके देखेक पड़त है। उकर जिंदगी एगो बोझा नियर बन जाहे, उके कोई चीज़ बेस नहीं लागत है। उ समझे नहीं पारत है कि उके कौन कसूर कर सजा मिलत है। तो ई होलक कविता कर सप्रसंग व्याख्या। अब इकर मूल भाव के हो जानब। प्रस्तुत कविता में कवि अशोक पागल झारखंड कर एगो मूद समस्या के उठा हैं। हियाँ कर गांव घर में कई गो ऐसन अबला नारी मिल जावें जे कि परित्यक्ता कर जिंदगी जियत हैं। बिना कसूर उ मन के उकर पति छोड़ देवेला। बेसहारा उ कहाँ जाई, आपन बाप कर घर में बड़ा कठिन और हिकारत कर जिंदगी उ मन के जिएक पड़ेला। पूरा जिंदगी एहे सोच में बीत जाएला कि उकर कसूर का रहे जे उकर आदमी उके छोड़ देलक। छोड़ल बेटी के बाप भाई हो नहीं पूछे खोजे ना, आपन किस्मत के दोष दे के रोते कलपते उकर गोटा जिंदगी हिकारत में गुजर जाएला। समाज हो ऐसन जनी के कोनो सम्मान नहीं देवेला, न तो उकर समस्या कर समाधान खोजेला। कहीं कहीं तो ऐसन परित्यक्ता मन के डाइन बिसाही माइन के हो मार के मोराए देवेना। ऐसने परित्यक्ता चाहे छोड़ल नारी कर प्रति एगो दया चाहे संवेदना जगाए के ले समाज के एगो सोच देखाए के ले कवि ई मार्मिक कविता के लिख हैं जे कि हमरे कर दिल के छुएला। एहे ई कविता कर मूल भाव है। तो आज हमरे पढ़ली कविता विरह गीत, उकर भावार्थ और सप्रसंग व्याख्या। तो आज ले इतने, धन्यवाद।